सातनी ए मत डर लागुची सुकुरी सातनी अरे ए तो बिना टकाया पक्ष ए से पक्षटा मारी आसुची हमर बाबा को खाई दबो ना कोन ए चल हम एठु पळि जिबा चल पळि जिबा गणजे पांच सहारा सपनटा सीना रहिछि अधूरा ठिकाना मजे पांच सहारा कुछ जीवित नुहे से गंगे फूल रहेला हसी दौड़ी फूल रहेला हसी दौड़ी फूल रहेला हसी दौड़ी फूल रहेला हसी दौड़ी एत बड़ पाटे चित्कार कही कहीं डाकुच मु कौन कालुनी है हाँ मु देखुची आजिकल तो पार्टीटा बेसी शुभुची कौन है कहीं केत बड़ पाटे चित्कार कही डाकुलु हाँ कहीं डाकुलु जंत्रणा मु सही कौन हिला गर्भर जंत्रणा हेलो ए तोर कौन हब किलो डाकी दियो सही पारुनी गर्भर सब सरीगला सांतानी सब सरीगला ए भगवान का संगे सब प्रकार एरे बड़ा पेट करी भगवान ए सांतानी आई कौन है जी मु देखुची आज करी तो पार्टीटा बेसी शुभुची कौन है जी मो पार्टीटा तुमको खाली शुभिबो आउ तुमको किछि देखा जाउनी कौन है जी एठी कौन न है जी कहिला बिनता गर्भ जंत्रणा ए पड़ी छटपट होची अरे हाँ यह किपरि होइला संभव हाँ अरे नथिला परि तो जणा पडुथिला हेले हठात गर्भर जंत्रणा किपरि हेला हेला जदे भल हेला हेटी सांतानी आउ तेबे डेरी कहीं की मते कोन चाहिचबा कहू न कोन बे करिबा सुकुरी सांतानी सांतानी ला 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 कोठी थइबी हेटी तमे मते हसले हबो कोन करिबा सेई कथा कुह सुकुरी सांतानी एटा नरकर कीटल तारा पुकंटक हेबा कंटक पदे बढ़ाइबा नठबा कंटक पदे बढ़ाइबा आते
ତୁମର ହାତ ଯୋଡ଼ିଥିଲେନି ବିନତା ମୋ ସନ୍ତାନକୁ ତମେ ମାର ନାହିଁ ବିନତା ତାକୁ ଜନ୍ମ ହେବାକୁ ଦିଅ ନାହିଁ ହଁ ତମେ ହେଉଛ ମୋର ମାତା ସମାନ ଚୁକର କହୁଛି ମୁଁ ଆଜି ତୋ ଗର୍ଭରେ ଥିବା ସନ୍ତାନକୁ କେବେ ବି ହେଲେ ଜନ୍ମ ହେବାକୁ ନ ଦେବି ତୁମ ମା ପିଲାକୁ ମୁଁ ଏଠାରୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି ସହିପାରୁନୁ କଷ୍ଟ ଯଦି ସହିପାରୁନୁ ତାହେଲେ ମରିବ ଶୁକୁନି ଏ ଅଲକ୍ଷଣୀଟା ଆଜି ଏକା ମରିବନି ତା ସହିତ ତା ଗର୍ଭରେ ଥିବା ସନ୍ତାନକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ରାମ ନାମ ସତ୍ୟ ନଥିବା କଣ୍ଟକ ନଦେବ ପାଦରେ ମରା କହୁଛି ପିଲାଟା ଗର୍ଭରୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମରିଗଲା ନା କ'ଣ ନାଇଁ ସାନ୍ତାଣୀ ଆଉ ତୁମର ସପ୍ତ ଗୋଇଠାରେ ତା ପେଟର ପିଲାଟା ଉଡ଼ି ଯାଇ ବିରାଟ କାୟ ବକିର ପରେ ମାରି ଆସୁଛି ଆମ ହରିୟାଣାକୁ ଏଇ ଦେଖ ସାନ୍ତାଣୀ ଏଇ ଦେଖ বিনা টকায় পক্ষ এই সে পক্ষীটা মারি আসুଛି আমার বাবাকে খাইদেব না কোণ এই ଆମେ ଏଠାରୁ ପଳେଇଯିବା मते किसी खाइबा को दियो माँ उठो माँ उठो माँ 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 पुत्र तू बंचे चोरे धन तू बंचे माँ माँ मते कही मारी पारिबेनी माँ तुम्हें ना तुम्हें आज ठारू किसी चिंता करो नहीं आउ कहारी को मध्य भय करो नहीं मु पर आसी जाइछि तुमरा पुत्र गरुड़ आसी जाइछि गरुड़ तुम पुत्र गरुड़ हाँ माँ सद कहूँ रे धन तुम्हारी पुत्र गरुड़ हाँ माँ मु तुम्हारे पुत्र गरुड़ गरुड़ माँ
ପିଲା ବସନ ଏତେ ଜୀର୍ଣ୍ଣ ଶୀର୍ଣ୍ଣ କାହିଁକି ମା? ହେଲେ ମା ମୋର ପିତା କିଏ? କୁହ ମା ମୋର ପିତା କିଏ? ମୋର ସବୁ ଭାଗ୍ୟର ଲେଖାରେ ଗରୁଡ଼। ଏସବୁ ହଉଛି ମୋର କର୍ମର ଲେଖା। ମା ହଁ ରେ ପୁତ୍ର, ମୋ କର୍ମର କଷ୍ଟ ମତେ ହିଁ ଭୋଗିବାକୁ ପଡୁଛି। ମା ତୋର ପିତା ହେଉଛନ୍ତି ଏ ମହାତପା ମହର୍ଷି କଶ୍ୟପ ଋଷିରେ ଧନ। ତୋର ପିତା ହେଉଛନ୍ତି ମହାତପା ମହର୍ଷି କଶ୍ୟପ। କଣ କହିଲ ମା? ତୁମର ପତି ଦେବତା ଋଷି କଶ୍ୟପ? ହରେ ଧନ, ମୋର ପିତା ମହାତପା ଋଷି କଶ୍ୟପ? ହରେ ଧନ, একথা কোন সত্য মা? সত্য একথা? হরে ধন, এই কথা সম্পূর্ণ সত্য। মা এই তো পিতা হেউଛନ୍ତି মহাতপা মহর্ଷି বিনতা কଶ୍ୟପ। বিনতা আরে বিনতা তমে তমে ঠিয়া হইছ হেলে এ পিলা কিଏ? প্রণাম কর রে ধন, প্রণাম কর, প্রণাম কর রে ধন। প্রণাম গ্রহণ করন্তু পিতা। মু তোমার পুত্র গরুড়া। গরুড়া গরুড়া পিতা অনেক দিন হেলা তোতে হতাশ অন্তরে খোঁজুଥିଲି রে ধন। কেবল তোতে টিকিয়ে দেখিবা পাই পিতা মুক্তি করি দিয়ে রে গরুড়া, মুক্তি করি দিয়ে তোর এই অবুঝা মাতাকু সেই দাসত্ব শৃঙ্খল আম বেনি পতি পত্নীଙ୍କ মুখরে টিকে হস ভরি দিয়ে রে গরুড়া, হস ভরি পারিবি পিতা, নিশ্চয় পারিবি। ভরিদেবি তুম মনরে আনন্দ উল্লাস। মুক্তি করিবি জননীকু আজীবন দাসিত্ব বন্ধন। এ তো মোর সৌভাগ্য পিতা। শাস্ত্র পরে কহিছি পিতা ধর্ম, পিতা স্বর্গ, পিতা হি পরম তপ। পিতরি প্রীতিমা পর্ণে প্রিয়ন্তে সর্বদেব। জননী জন্মভূমিশ্চ স্বর্গাপি করিয়াসি। পিতা মতে আদেশ করন্তু পিতা, আশীর্বাদ করন্তু ତୁମର ଏ ପୁତ୍ର ଗରୁଡ଼କୁ ଯେପରି ଚିରଦିନ ପାଇଁ ରହିଥିବ ପିତା ମାତା ସେବାରେ। ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ପିତା, ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ମାତା। স্বামী, ଆମ ପୁତ୍ର ଗରୁଡ଼କୁ ବହୁତ ଭୋକ ଲାଗିଲାଣି ସ୍ୱାମୀ। ଚାଲ ମୋ ପୁତ୍ର ତାକୁ ମୁଁ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେବି। ଚାଲ ସ୍ୱାମୀ। আজি অন্তর খোলি দেউছি আশীর্বাদ রে গরুড়। তু হেবু বিষ্ণুঙ্কর পরম ভক্ত, রখিবু অক্ষয় কিরতি। আশীর্বাদ দেউছি রে, আশীর্বাদ দেউছি তোতে। ଚାଲ ସ୍ୱାମୀ, ଚାଲ, ଆମ ପୁତ୍ରକୁ ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି। ଚାଲ ସ୍ୱାମୀ।